जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। 16 प्रतिशत आरक्षण नइ होइस त छत्तीसगढ़ म करही आंदोलन। भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर रावण के अल्टीमेटम, कहिन 2 मार्च तक आरक्षण हो लागू। दिल्ली एमसीडी चुनाव ला लेके सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा त्रिपुरा म इलेक्शन कैंपेन आज करही लॉन्च। वित्त मंत्री निर्मला सीतारमण बीजेपी सांसद ला बजट के बारे म ब्रीफ दिही। कांग्रेस ह 6 फरवरी के देश भर म करही प्रदर्शन, एलआईसी अउ एसबीआई बैंक के सामने जुटही कार्यकर्ता। हरा निशान म खुलिस शेयर मार्केट, सेंसेक्स 400 अउ निफ्टी 90 अंक ऊपर। अमूल ह दूध ऊपर 3 रुपए प्रति लीटर बढ़ाइस, 3 फरवरी ले लागू होही नवा कीमत। बांग्लादेश टेरर अटैक म बने फिल्म फराज आज होही रिलीज, दिल्ली हाईकोर्ट ह खारिज करिस मांग। उत्तराखंड पटवारी भर्ती बर 8 जनवरी के पेपर लीक के बाद रद्द होए रहिस परीक्षा, दोबारा एडमिट कार्ड जारी करे गइस। बीबीसी डॉक्यूमेंट्री बर रोक के खिलाफ आज सुप्रीम कोर्ट म होही सुनवाई। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।